बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद सलाम की नादर किताब बाक़तुस्सलावात अला फ़ख्रिल मौजूदात के हिस्सा चहारम की क़िराअत का शरफ़ हासिल करते हैं। ऐनुल बरक़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी अअज़म मुअजिज़ातिहिल क़ुरआन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी तारा लिमस्जिदिही अल-ईदानु। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी अख़रज शजरन अग़सानुहु मिनज़-ज़हबि थिमारुहु मुख़्तलिफ़तुन इस्मुल्लाहि व इस्मुहु मकतूबुन अला औराक़िही अलैहि ताइरुन अब्यदुम मिनल हजर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी शक़्क़ल क़मर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी दम्मल क़मरु बअदल इंशिक़ाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी तनब्बह बिही जाइरुन मिनल ग़श्यि व आफ़ाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी बस्सर सबिय्यतन कमहा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिल्लज़ी सारा मअ अस्हाबिही फ़अदाअत असाबिअहु फ़ी लैलतिन ज़मआ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिल्लज़ी महा अनित तुर्स तिमसाल कबशिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिल्लज़ी सारा बिही अल-उर्जून सैफ़न फ़ी यदि अब्दिल्लाह इब्न जहश। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी नबत मन सनामिल नाक़ति बिही शजर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी अख़रज मिनल हजर ताइरन जसदुहु मिनल फ़िद्दति मिनक़ारुहु मिनल याक़ूति रिजलाहु मिनल ज़बरजद अहदु जनाहिहि मिनल मिस्क वल आख़र मिनल अंबर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी लान कश्शमअ फ़ी यदिहिल हजर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी ख़रज बिहिल लबनु मअल असल मिनल अजमति फ़सार याक़ूतन अहमर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी अता अल हसनैन तनीन लिल बुकाअ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी क़ालत लहू नख़लतुन हाज़ा सय्यिदुल अंबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी क़ालत लहू सय्यिदुना व मौलाना मुहम्मदुन रसूलुल्लाह नख़लतुन उख़रा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी अतअम अनबल जन्नत ख़दीजतल कुबरा रज़ियल्लाहु अन्हा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी जाअ इलैहि लितलब रुकानिही निस्फ़ अश-शजर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी बहस फ़िल अर्द बियदिही फ़िस्सुक़या फ़नफ़जर मिनहल माअ फ़अरवा अस्हाबहु। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी कल्लमहुल अज़्म फ़अजाबहु। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी शहिद बिरिसालतिहि अज़्ज़ब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी क़तअ बिहिल असद बतन उतबत इब्न अबी लहब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी सल्लमल कलाउ अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी लानल हजर तहत क़दमैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी रअा अबू जहल बैनहु व बैन नफ्सिही तुयूरन मलअतिल अर्द व खंदक़न मिनन नार बिल्लैल व खंदक़न मिनन नार। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी कान यरा बिल्लैल कमा यरा बिन्नहार। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी कल्लमहु याफ़ूर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी मा नदजत ख़ुबूज़ुहु फ़ित-तन्नूर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी सार दुररन क़ुलामतु अज़फ़ारिहिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी समिअ अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु क़िराअतल क़ुरआन इंद अशआरिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी क़ाल अना अक़्तुलुका व अंत हाज़ल फ़र्स लिउबय इब्न ख़लफ़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी क़ाल लिअली रज़ियल्लाहु अन्हुहीन बात फ़ी मदजइही लैलतल हिजरत इन्नल कुफ़्फ़ार ला यक़दिरून अला इज़रारिक फ़ला तख़फ़।
اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي نسجت له العنكبوت اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي قال لحبيب بن مسلمة إن أباك عن قريب يموت اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي أعمى بالتراب للخلود أبصار الكفار اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي لان من أجله الحجر في الغار اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي وكرت له الحمامة أذل الخيرات اللهم صل على سيدنا ومولانا محمد ألف الابتداع وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد بداية الاختراع اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد تمام الفوائد وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد ساء ثبوت العقائد اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد جيم جمال الأكوان وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد حاء حياة الأعيان اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد خاء خلوص الإخلاص اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد دال دعاء الخواص اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد زال ذوابته الفخر والعلا وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد راء رحمة الملك المولى اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد ذاي زينة المقامات وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد سين أسرار الكائنات اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد شين شرف الأبرار وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد صاد صفاء القلوب الأخيار اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد ضاد ضياء المكونات وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد طاء طهارة القلوب والذوات اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد ضاء ظهور الأواخر والأوائل وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عين عناصر الفضائل اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد فاء فضيلة الفرج وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد كاف كمال الكمالات اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد لام لباب النعماء وصل وسلم على سيدنا ومولانا محمد نون نهاية المطالب وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد وورود أهل المشارب اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هاي هداية أولي النهى وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد لام ألف الابتداء والانتهاء اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد يا ينابيع الامتنان وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الموصل إلى الرضاء والرضوان وصل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آله صلاة تحققنا بها بحقائق الإسلام والإيمان اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد النبي الأمي وصل وسلم على سيدنا مولانا محمد الوفي الردي وصل وسلم على سيدنا ومولانا محمد الصفي النجي اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الأول في النبوة وصل وسلم على سيدنا ومولانا محمد الآخر في الشريعة وصل وسلم على سيدنا ومولانا محمد الباطن في الحقيقة اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد البشير النذير وصل وسلم على سيدنا ومولانا محمد المولى النصير وصل وسلم على سيدنا مولانا محمد الرشيد الصبور وصل وسلم على سيدنا ومولانا محمد صلاة تخرجنا بها من الظلمات إلى النور اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الشرف الأعلى اللهم
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सिर्रिल अजला खज़ीनतुल बरकात अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान मलीहल वजह कसीरिल अरक़ अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान इज़ा सुर्रा इस्तनार हत्ता कअन्नहु क़ितअतुम मिनल क़मर अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान अहसनन नास वजहन व कान अर्क़ुहु फ़ी वजहिही कद्दुरर अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी लम यकुन बिल मुक़्तम अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी लम यकुन बिल मुकल्सम अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान असरुल मख़ीत फ़ी सदरिही अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान तदवीरुन क़लीलुन फ़ी वजहिही अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान वसीमन तसीमन रहबर राहत अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान उन्क़ुहु जीदो दुम्यतिन फ़ी सफ़ाइ फ़िद्दत अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान सतअन फ़ी उन्क़िही अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी यतबर्रक़ु असारीर वजहिही अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान अहसनन नास उनुक़न अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान जबीनुहु बर्राक़न अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान रबअतन इला तूल अक़रब अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान अतवल मिनल मरबूअ व अक़सर मिनल मुशज़्ज़ब अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी लम यकुन बित्तवील बाइन वला बिलक़सीर मुतरद्दद अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान जलील मुशाश वल कतद अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान युनसबु इला रबअत इज़ मशा वहदहु अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान इज़ा मशा मअ तवील तालहु अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान अज़ज्जल हाजिबैन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान अहसन इबादिल्लाहि शफ़तैन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कानत हवाजिबुहु सवाबिग़ मिन ग़ैर क़रन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी लम यकुन क़सीर अज़्ज़क़न अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान बैन हाजिबैहि इर्क़ुन यदुर्रुहु अल-ग़दब अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन इज़ा कान मुहम्मदिन अल्लज़ी कान इज़ा मशा तक़ल्लअ कअन्नमा यनहत्तु मिन सबबिन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान सहदल ख़द्दैन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान दक़ीक़ल हाजिबैन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान इज़ा सुर्रा युरा शख़्सुल जुदर फ़ी वजहिहिल हसन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान लौन अब्तैहि अबयद कलौन साइरिल बदन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान अज़ीमल जुम्मत इला शहमत उज़ुनैहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान लहू शअरुन फ़ौक़ल जुम्मत दूनल वफ़रत व कान लहू शअरुन यदरिबु मनकबैहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान शअरुहु इला अंसाफ़ि उज़ुनैहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी ताबत राइहतु इब्तैहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान इज़ा इनफ़रक़त अक़ीक़तुहु फ़रक़ व इल्ला फ़ला अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी जअदन रिजलन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी लम यकुन बिस्सब्त वला बिलजअदिल क़तत अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान मौसूल मा बैन लब्बतैहि व सुर्रतैहि बिशअरिन यजरी कल ख़त्त अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान हसन अश-शअर अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी कान
काना मुफाद अलबतन अरीद सदर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद अल्लज़ी काना इज़ा ग़दाइर अर्बईन अवाइदुल खैरात। अल्लाहुम्मा सल्लि अला रूह सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल अरवाह व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला क़ल्बि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुल क़ुलूब व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला ऐन सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुल उयून व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला रअस सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुर रुऊस व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला नफ्स सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुन नुफूस व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला वजह सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुल वजूह व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला खद्द सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुल खुदूद व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला जिस्म सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुल जुसूम व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला वजूद सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुल वजूद व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला क़ब्र सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदुल क़ुबूर व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा सय्यिदु वल्द सय्यिदिना व मौलाना आदम व आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा नूरुल कुल्ल व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा सिर्रुल कुल्ल व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा शेखुल कुल्ल व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा रूहुल कुल्ल व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा क़ल्बुल कुल्ल व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा मुर्शिदुल कुल्ल व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा सय्यिदुल कुल्ल व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिल वजूद व अला आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिल मअदूम व सय्यिदिल मौजूद व अला आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिल कौनैन व अला आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिद दारैन व अला आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिस सकलैन व अला आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिल हरमैन व अला आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिद जद्दिल हसनैन वल हुसैन व अला आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल मुरसलीन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल अव्वलीन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल आखिरीन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिल कामिलीन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदित ताहिरीन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिस सादात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिल कायनात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिल उलविय्यात व सुफ़लिय्यात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदि अहलिल अर्द व अहलिस समावात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल मुअजिज़ात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबि खर्क़िल आदात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल मुबश्शरात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल करामात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल बय्यिनात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल आयात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल जूद वल इनायत व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल यक़ज़त वल मनामात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल मौत वल हयात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिर रौदात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल जन्नात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल हसनात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल खैरात व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबित ताआत व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला साहिबिल इबादात व अला आलिहि व सल्लिम।